भाई जी देखो, बात नाक की डांडी है जियां एकदम सीधी है। बा आ है कि घर में पैसा मैं कमाऊं तो मेरी चालसी। हाँ तो चलाओ नी, कुण मना करे? पर मैं तेरे सूं बड़ो हूँ, कोई काम की मेरूं राय तो करे। फेर मेरी कमाई रो मतलब के हुयो? मेरो तो रुपयो कमायोड़ो व्यर्थ हो गयो। कियां? तो मैं ही रुपया कमाऊं, मैं ही घर चलाऊं और राय मैं करूं। आ किसे घर की रीत आगी? राय करो बाकी सब, मैं तो मेरी मर्जी की करसूं। अरे यार मानी तू पैसा कमावे, घर चलावे, पर उम्र में तो तेरे सूं बड़ो हूँ, बीं हिसाब सूं तो पूछ। देखो भाई जी, मने आ सब बातां में जाणो कोनी, कुण बड़ो है, कुण छोटो है। मैं तो बस इतो ही जाणूं कि घर में बियां ही होसी जियां मैं चाहूं, बस। तो कहणा मतलब वही है तो, कि अब तू बड़ो बण गयो, तो कोई काम होवे, तू माने नहीं, म्हे तने पूछ के करां नी। हाँ, लगभग कुछ इसो ही मतलब है। हाँ तो कोई बात कोनी बंटी, आज सूं तू बड़ो, संभाल घर। अरे सुणे है के? हाँ श्याणो। घर को कोई काम करणो होवे, पहला बंटी सूं राय करनी है और पूछणो है इने, ठीक है नी? हाँ ठीक है। ले एक लोटो जळ झला। अब आएगा मजा। ल्यो मुंडो खोलो, जळ पिलाऊं। क्यों, हाथ कोनी के मेरे, आप ही पी लेऊं। अच्छा, ध्यान है के थाने के थारे हाथ भी है? मतलब? मतलब जब ध्यान है के हाथ है, तो धरने ही नी दो कानां के नीचे देवर जी के, जिको बुद्धि चाके से आ जाती। धरेड़ी है, तू झला लोटो, झला। पत्थर का बणावड़ा हो के, कित्तीक सहन करसो? अरे तो गधा के बराबर गधो कोनी होईजे, तने भी ध्यान है, हूँ बीरे बराबर हो जूं तो घर टूटी पड़ियो आपणो। तो थाने आंकी बातां सूं ध्यान पड़े कोनी के? ए जीडी भींच भींच के जोर टूटण ने ई मारे। इरे जोर मारियूं होवे के है तो, हूँ टूटण देऊं कोनी नी। और बियां भी वो सही है, तो घर में 2 रुपया वो कमावे तो बीरी चालसी। पहला मेरे कमाई बढ़िया ही, मैं कमाया करतो तो मेरी चाल्या करती घर में। ओहो, तो कुल मिला रुपयो बड़ो हो गयो, आ ई तो बात है। बस लगभग कुछ इसी बात है। के बात है, काछा कट गया के? क्या? तो इतो चौड़ो और कियां चाल रियो है? अब आने कुण बतावे कि बंटी अब बड़ो बण गयो। ज्यादा बकवास नहीं। पापा कड़े है थारा? पापा तो बाहर गेड़ा है। हाँ, तो आवे जण कह दी, बंटी आबाळ मकान बेचे, जिको कोई गिराक बताओ। हाँ, ठीक है, कह दूं। अब बंटी लेसी एक बढ़िया सो घर, पछे बळसी थार जिसा पड़ोसियां को खून। ए! हाँ, ढंगा तो मकान ही बिकी थारा। थोड़ी देर बाद। भाई जी, ओ भाई जी, भाई जी, ओ भाई जी, भाई जी सीधे। थारा भाई जी तो बारे गयोड़ा है। ठीक है, तो हूँ ही काम पर जाऊं और दिन में कोई मकान देखण आवे नी तो बीने दिखा दिया। मकान देखण आवे मतलब? मतलब बेचां मकान, आपां कोई दूसरो लेसां। देवर जी, दिमाग खराब है कीं थारो? दिमाग तो मन्ने थारो खराब लाग्यो। थोड़ी देर पहला भाईजी के कियो, सुण्यो कोनी हो के, के घर में मेरी चालसी। हाँ तो घर राखसो जणे चालसी नी, घर बेच देसो पछे कांई सड़कां पर चलासो कीं थारी? भाभी, मन्ने बहस कोनी करणी, कोई मकान देखण आवे, बीने दिखा दिया बस। जूत पड़े कोई देखण ने आवे जिके रे। के को? जूत पड़े कोई मकान देखण ने आवे जिके रे। भाभी! देवर जी। हाँ, ओए। अरे, के मियाँ लाल ताता हो रे, हो रे? भाई जी, भाभी समझा लो। थे देवर जी ने समझा लो, ए कांई केवे थाने ध्यान है के? मन्ने सब ध्यान है, मैं सुण लियो, तू शांत रह। और तू जा रे, बेच ले, तने मकान बेचणो है, बेच ले जा। पर नया मकान में राखसी तो म्हाने सागे ही नी? हाँ, हाँ, बीं में सागे रेसां। बाकी देवर जी, एक बात कहूँ के? बोलो। अरे तू चुप रह नी यार, केमी कांस बढ़ावे? मैं कोई कांस कोनी करूं, बाकी मेरे जो मन में है बा मने कहवण दो। फेर ओ आपके मन आली कैसी की, कीं कोनी, तू जा अंदर जा, काम कर तेरो। अरे तू जा रे, तने करना जियां कर ले जा। थोड़ी देर बाद। बिल्कुल सा, तो टीन शेड आपां बाखळ में भी लगाणो चाहां ताकि मकान की ओप आ जावे और बाखळ में भी छाया हो जावे। लोह वाली छत आपां बड़ा बड़ा गोदाम में या कोई दुकान में आमें भी लगाणो चाहां ताकि आपणे सस्ती रहे। और आपां रुख करां सीधो मंगला रूफिंग की ओर। तो आप भी इसो कुछ विचार कर रहे हो लोह वाली टीन शेड लगाणे को, तो भाई साहब आप आपके नजदीकी दुकानदार कने पहुंचो और बाने को मंगला रूफिंग को माल दो। देवर जी। हाँ, बोलो। मने म्हारी मन आली कहणी है। हाँ, केवो, पर थारा भी कान साफ है नी, क्योंकि वापस मैं भी केवूं म्हारे मन आली। हाँ, चिंता ही ना करो, एकदम साफ है। हाँ, तो बोलो। घर में बड़ा अब थे हो, तो थारी चालसी, क्योंकि कमाओ थे हो, घर थे चलाओ, है नी? बिल्कुल, बीं में कांई है, जिको 2 रुपया कमावे बीं री चालसी, और जिके री चालसी, बो ही बड़ो होवे। पर देवर जी, चाहे कित्ता ही कमा लिया, चाहे घर में कित्ती थारी चला लिया, पर थे बड़ा कदे ही कोनी बण सको। बात तो मन्ने भी ध्यान है, भाई जी 6 साल बड़ा है मेरे हूँ। अरे उम्र में नहीं, बियां भी थे बांसूं बड़ा कोनी बण सको, और बांसूं के थे कोई सूं ही बड़ा कोनी बण सको। मतलब? मतलब देवर जी, ना तो आदमी उम्र सूं बड़ो बणे, ना रुपया कमाणे सूं बड़ो बणे। तो? आदमी बड़ो बणे त्याग सूं, सहन शक्ति सूं और बड़ो दिल राखणे सूं। और थारे खने ना तो त्याग है, ना सहन शक्ति है और ना ही बड़ो दिल है। और थारे भाई खने त्याग इत्तो है कि 6 साल छोटो भाई आर कह दियो कि बड़ो मैं बणसूं, तो 1 मिनट में बड़पण त्याग दिया और छोटा बण गया। हाँ तो कोई बात कोनी बंटी, आज सूं तू बड़ो, संभाल घर। और थे बांरे त्याग की इत्ती सी भी बराबरी कोनी कर सको, जणे बड़ा कियां बणसो? और अब रही बात सहन शक्ति की, तो बा तो थे खुद ही देख्यो, 6 साल छोटो भाई आर बाने कई भी कह गयो, बांरी लुगाई ने कई भी कह गयो, पर बे के बळण दे रे, क्यों घर में कांस करां? कीं कोनी, तू जा अंदर जा, काम कर तेरो। अर तू जा रे, जा बाहर जा, काम कर तेरो, बेचणो है बेच ले, खरीदणो है खरीद ले, जा। और थे बांरी सहन शक्ति की इत्ती भी बराबरी कोनी कर सको, जणे बड़ा कियां बणसो? और रही बात बड़े दिल की, तो थे खुद सोचो, बांके हाथां सूं बणाए हुए घर ने थे किया के बेचसूं, और बे खुशी खुशी किया के बेच दे। और तू जा रे, बेच ले, तने मकान बेचणो है, बेच ले जा। और जिको दूसरे की खुशी में खुश हो जाए, बांको सोचो दिल कित्तो बड़ो होसी। और थे बांके बड़े दिल की इत्ती भी बराबरी कोनी कर सको, जणे थे सोचो थे बड़ा कियां बणसो। देवर जी, थे एक नहीं सात जन्म ले लो नी, तो ही बड़ा कोनी बण सको। और थे बांके त्याग ने, सहन शक्ति ने, बड़े दिल ने, बांकी कमजोरी ना समझा ना। आ ना सोचा ना कि बे कई कमावे कोनी जणे बे सब सहन कर रिया है, क्योंकि कमाई तो आज है, काल कोनी, आगे फेर चालू हो जासी के ठा। बे तो सहन ई वास्ते कर रिया है कि परिवार एक रहवे, एक छात के नीचे रहवे। और आ बात दिमाग में बैठा लिया कि आदमी उम्र सूं और रुपया कमाणे सूं बड़ो कोनी बणे, आदमी त्याग सूं, सहन शक्ति सूं और बड़े दिल सूं बड़ो बणे। और बो थां कने कोनी। आदमी त्याग सूं, सहन शक्ति सूं और बड़े दिल सूं बड़ो बणे। और बो थां कने कोनी, बो थां कने कोनी, बो थां कने कोनी, बो थां कने कोनी, बो थां कने कोनी। भाई जी, ओ भाई जी, भाई जी, खड़ा हो तो। हाँ, बोल बंटी। ए ल्यो। ए के है? भाई जी, ए बे रुपया है जिका मैं कमाऊं। हाँ, तो मैं के करूं? बो तो भाई जी थे जाणो आंगो के करणो है के नहीं। मेरो काम है कमाणो, बो मैं कमा रियो हूँ, आगे थे जाणो। मतलब? मतलब देवर जी आज सही में बड़ा बण गया। सही में बड़ा बण गया? हाँ भाई जी, गलती होगी म्हार सूं, मैं थारे साथ गलत व्यवहार कर्यो। बड़ा थे हो और थे ही रहसो, मैं थारा आगे कदी बड़ो कोनी बण सकूं। संभालो घर।